ॐ अथ श्रीराम अष्टोत्तरशतनामावलिः। ॐ श्रीरामाय नमः। ॐ श्रीरामभद्राय नमः। ॐ श्रीरामचन्द्राय नमः। ॐ श्रीशाश्वताय नमः। ॐ श्रीराजीवलोचनाय नमः। ॐ श्रीमते नमः। ॐ श्रीराजेन्द्राय नमः। ॐ श्रीरघुपुङ्गवाय नमः। ॐ श्रीजानकीवल्लभाय नमः। ॐ श्रीजैत्राय नमः। ॐ श्रीजितामित्राय नमः। ॐ श्रीजनार्दनाय नमः। ॐ श्रीविश्वामित्रप्रियाय नमः। ॐ श्रीदान्ताय नमः। ॐ श्रीशरणत्राणतत्पराय नमः। ॐ श्रीवालिप्रमथनाय नमः। ॐ श्रीवाग्मिने नमः। ॐ श्रीसत्यवाचे नमः। ॐ श्रीसत्यविक्रमाय नमः। ॐ श्रीसत्यव्रताय नमः। ॐ श्रीव्रतधराय नमः। ॐ श्रीसदाहनुमद् आश्रिताय नमः। ॐ श्रीकोसलेशाय नमः। ॐ श्रीखरध्वंसिने नमः। ॐ विराधवधपण्डिताय नमः। ॐ श्रीविभीषणपरित्रात्रे नमः। ॐ श्रीहरकोदण्डखण्डनाय नमः। ॐ श्रीसप्तताळप्रभेत्रे नमः। ॐ श्रीदशग्रीवशिरोहराय नमः। ॐ श्रीजामदग्नि महादर्पदलनाय नमः। ॐ श्रीताटकान्तकाय नमः। ॐ श्रीवेदान्तसाराय नमः। ॐ श्रीवेदात्मने नमः। ॐ श्रीभवरोगस्य भेषजाय नमः। ॐ श्रीदूषणशिरोहन्त्रे नमः। ॐ श्रीत्रिमूर्तये नमः। ॐ श्रीत्रिगुणात्मकाय नमः। ॐ श्रीत्रिविक्रमाय नमः। ॐ श्रीत्रिलोकात्मने नमः। ॐ श्रीपुण्यचारित्रकीर्तनाय नमः। ॐ श्रीत्रिलोकरक्षकाय नमः। ॐ श्रीधन्विने नमः। ॐ श्रीदण्डकारण्यवर्तनाय नमः। ॐ श्री अहल्याशापशमनाय नमः। ॐ श्रीपितृभक्ताय नमः। ॐ श्रीवरप्रदाय नमः। ॐ श्रीजितेन्द्रियाय नमः। ॐ श्रीजितक्रोधाय नमः। ॐ श्रीजितामित्राय नमः। ॐ श्रीजगद्गुरवे नमः। ॐ श्रीरुक्षवानरसङ्घातिने नमः। ॐ श्रीचित्रकूटसमाश्रयाय नमः। ॐ श्रीजयन्तत्राणवरदाय नमः। ॐ श्रीसुमित्रापुत्रसेविताय नमः। ॐ श्रीसर्वदेवादिदेवाय नमः। ॐ श्रीमृतवानरजीवनाय नमः। ॐ श्रीमायामारीचहन्त्रे नमः। ॐ श्रीमहादेवाय नमः। ॐ श्रीमहाभुजाय नमः। ॐ श्रीसर्वदेवस्तुताय नमः।
ಓಂ ಶ್ರೀ ಸೌಮ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಬ್ರಹ್ಮಣ್ಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಮುನಿಸಂಸ್ತುತಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಯೋಗಿನೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹೋದಾರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸುಗ್ರೀವ ಈಪ್ಸಿತ ರಾಜ್ಯದಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸರ್ವಪುಣ್ಯಾಧಿಕ ಫಲಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸ್ಮೃತ ಸರ್ವಾಘನಾಶನಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಆದಿಪುರುಷಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರಮಪುರುಷಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಪುರುಷಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪುಣ್ಯೋದಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ದಯಾಸಾರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪುರಾಣಪುರುಷೋತ್ತಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸ್ಮಿತವಕ್ತ್ರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪೂರ್ವಭಾಷಿಣೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಿತಭಾಷಿಣೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಅನಂತಗುಣಗಂಭೀರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಧೀರೋದಾತ್ತಗುಣೋತ್ತಮಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಾಯಾಮಾನುಷಚಾರಿತ್ರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾದೇವಾದಿಪೂಜಿತಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸೇತುಕೃತೆ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಜಿತವಾರಾಶಯೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸರ್ವತೀರ್ಥಮಯಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಹರಯೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಶ್ಯಾಮಾಂಗಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸುಂದರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಶೂರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪೀತವಾಸಸೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಧನುರ್ಧರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸರ್ವಯಜ್ಞಾಧಿಪಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಯಜ್ವಿನೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಜರಾಮರಣವರ್ಜಿತಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ವಿಭೀಷಣ ಪ್ರತಿಷ್ಠಾತ್ರೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸರ್ವಾವಗುಣವರ್ಜಿತಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರಮಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರಂ ಬ್ರಹ್ಮಣೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸಚ್ಚಿದಾನಂದ ವಿಗ್ರಹಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರಸ್ಮೈ ಜ್ಯೋತಿಷೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರಸ್ಮೈ ಧಾಮ್ನೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರಾಕಾಶಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರಾತ್ಪರಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪರೇಶಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪಾರಗಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಪಾರಯೇ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸರ್ವದೇವಾತ್ಮಕಾಯ ನಮಃ. ಓಂ ಪರಸ್ಮೈ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಸೀತಾಲಕ್ಷ್ಮಣ ಭರತ ಶತ್ರುಘ್ನ ಹನುಮತ್ ಸಮೇತ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರಮೂರ್ತಯೇ ನಮಃ. ಓಂ ಐಂ ಸರ್ವದೇವದೇವಿ ಸ್ವರೂಪಾಯ ಶ್ರೀರಾಮಕೃಷ್ಣಾಯ ನಮಃ. ಇತಿ ಶ್ರೀರಾಮ ಅಷ್ಟೋತ್ತರಶತನಾಮಾವಳಿಃ ಸಂಪೂರ್ಣಂ. ಹರಿಃ ಓಂ ತತ್ಸತ್. ಶ್ರೀ ಸೀತಾರಾಮಚಂದ್ರಾರ್ಪಣಮಸ್ತು.